कशान बोलायच्यात? का तुन मालम छेनी? का बोलावलो का? मन काय माहित? तुन बोली री ती। वोतच बोलली ती। यात कशान बोलायचं? हा? ट्रॅक्टर आंगलार ली रे ते आता। मन पर्सनल बोले री ती। या असो काय पर्सनल बोले री ती, तो जको मन केम कोनी केला इथं। मन केम को बोले रो? काय आहे गो? या असो काय पर्सनल? यात्रा झाडी कशी बोले? लोक देखले, मन आंग डर लागल। मन तो निकलीन पर्सनल बोले री ती। अरे मस्त पर्सनल बोले, ते तार धणी देखली तो तुम्हार पर्सनलच कर नाके नी। मार धणी ते तू काय चमकरो छी, म तो चमकू नी। तू चमकीशी नी, पण म चमकूचू नी। तारो धणी मा पर बेस गो तो म उठू कोनी नी। हा? तू कशीन चमकरो छी, म बेसे दूनी। म्हणजे आज तो पक्को मार खायची मन आज। मन कळरो कोनी की म छोरी छू क तू छोरी छी। आता का चमकरो छी तू? बसे गो तारो टाइम पास, काई जो तो उरक। मार वाट देख रे सांग, कळत आहे। म थोडा टाइम पास करेन बोलायस तमेन। हा, बस काई जो कर बस। आखरी काई जल्दी छ। तर तो वाया भी हो कोणती की नी? अजून तो ट्रॅक्टर भरायन आधो तास बाकी छ। कितरा दन हेगे म तार साम देख री छू। आज फटाफट तो आवगो तरी तारो ध्यान मार साम छे। मन देख री ती तू? हा। मन देख री ती तू? कशान? तू यात्री मोठ मुकादमणी रे ताई। मुकादमणी हेगो म्हणजे काय हेगो? हम पिसावाळ, हम गरीब। और मालक कवडा मोटो पिसावाळो मनक्या। हमार सारखे गरीबेर काय अवकात छ तमार समोर? म्हणजे देख, एम पिसा बिन गरीबी बी रच, हा? काय हमार काय गरीबेर अवकातच छी तमार समोर? नाही, जा, जा। काय कीर्ती जमू आज बेन पेंडत। तू मन आवडी छी। म ढेर आवडू छू तोन। पण तार धणीन माहित हेगो तो मार खऱ्या मुंडी एक कर नाक्याळो। फरन फरन वोतच सारो छी। का तार मनेम छे काई जको मन केदन तू। म तन आवडू नी काई, काई जको केदन डायरेक्ट। म आवडो न आवडो, तो काई फरक पड्याळो? हानू तार वाया मिलो तो, तार धणीच। मार आवडे ती ना आवडे ती काई फायदा? मन छोडन थोडी माती वाया कर लेली ती। तू हाव तो का, तार धुणी काई, दुनिया बी सोडू सकू छू। तू घणो आवडी छी मन, तोन जना दिटी जना तेरा तो नींद सुद्धा आये नी। धणी आवडी नी काई, मत आवडू छू। तू तो मन आवडे नी, पण याडी बाप बळजबरी ती कर दिना। पण केता ऐकून लारा? याडी बापेर मन कु तोडेरो? बाप कु काई तुटरी ती धणीरो? आपण एवढे आवगे जको बकळ वेळ हेगे तर। मग एक दी दाडे तर उत्तर कुजू काई जको। वाट देख रे मन काय घरे। कोनी कोनी मन आबच क तू। ए, हात सोड, वय देख ले अंगस। देख तार धणी आवगो। कोनी कोनी मन आबच क तू। हात सोड, कोई देख ले आता। आता देखली तर आता मार पुटो रकाडो कोनी आता। उद्या आवगो तार धणी आब। आब, आब खऱ्या मुंडी एकच ह्याळीस महाराज। मग चालो तार धणी आवगो। अब तार तू देख काई करेल लोक। Oh, no, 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 no. ऊ तो डगर बाप तू बची छे। मग कोनी भलाई, ऊन भलाई तो मन भेटन। ऊच आहे तर मग तू कशी नाही? कोनी, कोनी, मन कशी नाही, मालम छेनी। कशी नाही तू आता? मालम छेनी, ऊच भलाई तो मन। थामो ऐको तो, साटा तो हेट मेलो मग कुचू तमने। बिना। ऊ ओर सारू कोनी आयो तो, ऊ पिसा मांगा तो तमार कन ती, मन कियन बलायो तो। तसं मारकन का कोनी आयो, मन फोन का लगायो तू? आणि चोरी चोरी तो भेटो मागत काय? नाही हो, तमने ढेर फोन लगाडो तो, पण वो फोन लागो कोनी। हानो जगाय, मन वेगळो जाटो जिती मत हसता, मला तो काही चाल रहा, काही नाही। तर मांगडे विचारे बी कोनी, डायरेक्ट हसते। मन दकारतच वसो, मन देखन स्वराव धास गो ओवडी, तू बी आत उभी रती, पण मन वेगळो जाटो नी। जात्रा डेंजर, ते देखले धास गो। हानो जगाय, बेन, बेन, मन बोलूचू नंतर। खरो काहीच वात खर्च नाही। खरो केरी छू म। मार सोगन खो बेना। तमार सोगन खरो केचू काय की म विश्वास छे का? नाही, म विश्वास। चल पचा, चल घरेन जावा, चल। जय सेवालाल। आजेर हा व्हिडिओ तम गैरसमज करन मत लो, फक्त ई मनोरंजने सारू हम तयार कर मेले छा। चालू घडामोडी प हाई व्हिडिओ हम बणा मेले छा, ड्रायव्हर सारू, ड्रायव्हर लवर सारू, ये कोई एरो कोई गैरसमज करन लो मत। आणि आवडगो ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबायचं विसरू नका। Love you all, bye.